अरे बढ़ गई गरम देह भइल दूसर जात रहली पगली खइबू का तू सर जात रहली पगली। ये का कहतानी बाबा मुँह सर हाँ आई के मोरी मैया बाबा न अरे तू गलत समझताड़ू। बाबा ऐसन तैसन थोड़े ना बाबा हम मैं बताई टेंशन ना। से सुखा गइल बाड़ू हो तू हमके ये देख के तोहरे चिंता लगल बा। हम चिंता में तोहरी कब्बे से हम मरत का करिए बाबा न बच्चा के सुख बा न पति के न सास न ससुर केहू के सुख न बा त कैसन रहा बाबा आए बताई। भतरो वाला सुख नहीं बका। ना बाबा वो टेंशन है बा काहे रे काहे से रोज लड़ाई झगड़ा मारपीट रोज पी के आवत रोज नाटक करत। दो ससुर है, एकदम निकम्मा कारे। हाँ बाबा उहे तो तकलीफ बनो। हाँ तेलवान ना करेला का। अरे बाबा जब वो पी के खुद अपन करवा वाला तेलवान तो का उ दूसरे के करी। तोर ना तेलवान ना करेला। बाबा यही से तो देख हमार शंका सही निकलल। हम अनेरे थोड़े में गावत रहनी। अरे बढ़ गइल गरमिया देह भइल दूसर सुखात बाड़ू पगली। अरे खात नहीं खुमू सर सुखात बाड़ू पगली। अरे बाबा मुसर उ गलत चीज होला बाबा। आय